दादी माँ के हाथ का बना हुआ दाल ढोकली रोंदियों नहीं मिलता। লাডলি বলিউডে এই নামেই পরিচিত ছিলেন জোহরা সেহগল। अरे मुंह जल गया होगा, शहद दे दो बेचारे को। अरे मैं तो 14 बरस की थी जब मेरी शादी हुई। 1946 থেকে 2007 সাল পর্যন্ত টেলিভিশন এবং সিনেমায় তার উপস্থিতি সমৃদ্ধ করেছে দর্শকদের। বৃহস্পতিবার 10 জুলাই 102 বছর বয়সে হৃদরোগে আক্রান্ত হয়ে শেষ নিঃশ্বাস ত্যাগ করেন তিনি। উনিশশো সালে উদয় শঙ্করের সঙ্গে নৃত্যশিল্পী হিসেবে শুরু করেছিলেন তার শিল্পী জীবন। এরপর একাধিক হিন্দি ছবিতে বিভিন্ন চরিত্রে দেখা গিয়েছে তাকে। অভিনয় করেছেন বীরজারা, হাম দিল দে চুকে সনম, চিনিকম, সাওয়ারিয়ার মতো ছবিতে। सुनो सुनो मेरी बात सुनो, तुम समझ में मेरी आया, जिस पंछी की बात करो तुम वो आदम का जाया। बच के रहना कच्ची उम्र है, पड़े ना उसका साया, पास न जाना छू ना जाए रोग लगेगा भारी, ना खाना ना सोना होगा दिल की गहन बीमारी, दुख देकर वो उड़ जाएगा हंसेगी दुनिया सारी। तैया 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 यहाँ इनकी तो जो बायोग्राफी है वो एक समंदर की तरह विशाल गहरी बड़ी है। और अक्सर होता है ये लोग कि मर तो बहुत पहले जाते हैं, लेकिन वो डेथ डिक्लेयर बहुत बाद में होते हैं। उनका अंतिम संस्कार बरसों के बाद होता है, लेकिन वो सांस लेते हुए दिखाई देते हैं, लेकिन मर चुके होते हैं अंदर से लोग। सबसे बड़ी बात ये है कि 102 बरस की उम्र में भी आखिरी सांस तक जोहरा जी पूरी तरह जिंदा थी और जिंदगी से मोहब्बत करती थी। उन्होंने जो काम किया, मतलब उनकी जिंदगी मैं समझता हूँ हिंदुस्तानी 20th सेंचुरी में हिंदुस्तानी थिएटर की जिंदगी है। उन्होंने ही फिल्मों में भी काम किया, लेकिन उनकी उम्र हिंदी फिल्मों से ज़्यादा है, वो हिंदी फिल्मों से उम्र में बड़ी थी। 2002 সালে পদ্মভূষণ এবং 2010-এ পদ্মবিভূষণে সম্মানিত হয়েছিলেন তিনি। থাকতেন তার মেয়ের সঙ্গে। I would have liked to have been 6 foot tall, blonde, blue eyes, big bust, slim waist. জীবনের শেষ দিন পর্যন্ত জীবনী শক্তিতে তিনি ছিলেন উচ্ছল। এমনকি তার 100 বছরের জন্মদিনের অনুষ্ঠানে কেক কাটার সময়ও তিনি যেন ছিলেন বছর 20-র তরুণী। তার শেষ ছবি মুক্তি পায় 2007 সালে, সাওয়ারিয়া। এরপর আর তাকে পায়নি রূপলী পর্দা। নতুন কোনো ছবিতে আর তাকে দেখা যাবে না। শুক্রবার লোধি রোডে সম্পন্ন হয় তার শেষকৃত্য, কিন্তু রয়ে যাবে বলিউডের লাডলির সেই সিগনেচার হাসি। এবিপি আনন্দ।